ललचाहा मन आइस हे, बिना मतलब के। कस रे? कोन हे बे? येला का बतावंव मैं हा? का हो जाबे, देख के तो बोले कर रे बेटा। महाराज की जय हो। जय हो बेटा, जय हो, घंटी बजा के। पाँव परत महाराज। सदा सुखी रहा बेटा। तहूँ देव धरे असन हो जाबे का रे? हैं? भक्त मन आय रिहिस महाराज। भक्त मन आय रिहिस हे? हाँ। त बेटा भक्त मन आय रिहिस त कइसे गिस हे रे अभी? आप ला पूछत रिहिस हाबे। हाँ। आप मन नइ रेहो त आपके बेइज्जती हो जाही कि मैं आपके रूप धारण करे हों। त मैं त अइसन विचित्र रूप नी धरों रे। आपके विकराल रूप हे ना महाराज। अरे विकराल रूप वाले। मैं ओमन ला कथा सुनाय हों। अच्छा, काय कथा सुनाय हस बेटा? नारी चरितम। पुरुषस्य भाग्यम। देवो न जानाति। अउ कुतो न जानाति। पूरा अर्थ ल बताओं महाराज। कइसे बेटा? नारी का चरित्र, हाँ। पुरुष के भाग्य को बढ़ाता है। बढ़ाता है बेटा। देवो न जानाति। हाँ। उसके महिमा को बड़े बड़े देवता नहीं जान पाए। नहीं जान पाए बेटा। कुतो न जानाति। हैं? कुतो न जानाति। हाँ। उसे तुम जैसे और मुझ जैसे कुत्ते क्या जानेंगे? अरे लगाहूँ तोला रे। का बोलत हस, कइसे बोलत हस? थोड़ा त अकल लगा के गोठियाए कर मोर बेटा। हैं? हलाकान करके रख देस। कोन कहिस तोला मोर सर रहिथे कहिके? कुछ के कुछ बोले जात हस। कब अकल आही तोला रे? पाँव परत महाराज। पाँव परत महाराज। महाराज की जय हो। तोर सेती मैं बीपी के गोली खात हों मैं। हैं? एक काम कर जा, वो भीतरी खोली में ढोलक नहीं हे बेटा, ढोलक? हाँ, वो ढोलक ला लाबे। काबर? मैं अभी जाहूँ सेवा पचरा गाए बर। माता मन बिराजे हे गा, दुर्गा मैया, काली मैया, अम्बे मैया, त जाके सेवा पचरा गाना हे बेटा, मोर ढोलक बजाए बर बलाय हे। जा ढोलक ला लाबे जा। ढोलक ला लेगिस महाराज। कोन हरे? वो एक मांगे ला रिहिस ते हा। त ते हा काबर दे देस रे? बहाना बनाओं महाराज। का बहाना बनाय हस बेटा? कहे रे तिलत के हवं। कइसे कहे हवस? पूरा मुठिया मन छरिया गे। वाह। गाड़ी मन टूटी पर गे। वाह। तेला मांग के लेग गयो। त ओला त मैं बाहरी बर बोले रेहेंव रे मोर ददा। अरे ढोलक बर दूसरा बहाना बनाना रिहिस तोला। ढोलक के रस्सी ह ढिलिया गे हे, ओकर खरवन ह झर गे हे, ओकर पल्ली ह फूट गे हे, बजात नी बनत हे। अइसे कते तहन मांगबे नी करतिस जी। बस। बस, अतकीच कहना रिहिस। महाराज। हैं? अब कहूँ आही ना, हाँ। अइसने फुरियार के भेज दूँ। नहीं देना हे बेटा। नहीं देना हे महाराज। घर के कुछु सामान ला बहिरी में नहीं देना हे रे। नहीं देवत हों ना महाराज। ते तो देत हस मोर बेटा। नहीं देवों महाराज। हाँ, त मैं जाऊँ भीतरी में? जा महाराज। नहीं देना हे बेटा। नहीं देवों महाराज। मैं जात हों बेटा। सिंटेक्स कसम महाराज। जा महाराज। पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। कोई रोक सके तो रोक ले, मैं नाचती छम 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 छम। पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। बुद्धू, बुद्धू, एक टीप बुद्धू, दूसरा टीप रिंकी, तीसरा टीप केसरी, चौथा टीप मैं। Race, race. रानी। अरे रानी भी है। रेस, रेस, रेस। हम पहली रेस करें। सुन ना। हाँ। ते आश्रम गे रहेस? हाँ। बाबा जी आय रिहिस नहीं? बाबा जी आय रिहिस नहीं? बड़ा ढोंगी पंडित बन ले हस, बाबा जी कहात हस। हम नहीं जानबो का रे? तोर बिहाव होही कमली कहात हे। मैं तो सच्ची मुच्ची वाले मया करथों या कमली। नहीं करस रे, इसने कथस। सहीच में मया करथों। सही में बुद्धू? अतना मया करथों, अतना मया करथों। हाँ? जतना बरसात में पानी गिरथे। अच्छा। सुन ना। हाँ? ते हाँसथस नहीं, एक नंबर दिखथस। सही में रे? ते हाँसथस त तोर गाल में एदे कर गड्ढा होथे नहीं। हाँ। काकर कोकलेन में कोड़वा हो तुमन? हट रे, नहीं कोकलेन में कोड़ाही। ए भगवान के देन ए बुद्धू। त भगवान हमन ला काबर नहीं दे या? मैं कैसे जानूं? हमर मन के में त 8-15 दिन में गोल्डन सांभाउल हो देथे। अच्छा। सुन ना कमली। हाँ। तुम्हें दिल की दास्तां क्या बताऊं? हाँ। ये दिल हर वक्त तुम्हें याद करता है। पता नहीं चलता है। वाइब्रेशन में रहथे ना। अच्छा। तुम्हें दिल की दास्तां क्या बताऊं? हाँ। ये दिल हर वक्त तुम्हें याद करता है। मेरे लिए ईश्वर से इतनी लंबी दुआ मत मांग, मांगना है तो उस मच्छर के लिए मांग, जो अपनी जान पर खेलकर तुम्हारे गालों को किस करता है। ए दई, एकदम चाब देथे रे। तोला मच्छर चाबिस हे? त? मोला वो मच्छर ना पुष्पेंद्र बांधे सन मिले रिहिस। ते चिन डरिस रे? दोनों कोई गुपचुप खाय ल गे रहे। अरे बाप रे। मैं गेंव, गेंव, मच्छर ल तीरत तीरत लाएंव एक गोड़ ला। हाँ, हाँ। तीन चार तमाचा लगाएंव मैं। ए दई, मार दिस रे। नहीं, वो जान से नहीं मारे, हाँ। अच्छा। एक मच्छर ने तुम्हें चाबा। चाबा। उसका जुनून था। तुमने उसे खुजलाया। खुजलाया। उसमें तुम्हारा सुकून था। वो तो मिला। लेकिन हमने मच्छर को नहीं मारा। क्यों नहीं मारा? तुम्हारा खून तो ना पगली। सही में एकदम मया करथस का रे? त का मैं मजाक करत हूँ? तोर मया म महूँ गिर गे रहेंव पगला। सुन ना, हाँ। जा न त कंडील ला लाबे। ओकर तो हालत खराब हे। कंडील के रे? हाँ। कइसे रे? ओकर तो ढोलक मन पूरा, का कथे, पल्ली मन पूरा फट गे, फूट गे। फट गे कंडील रे? वो खरवन मन झर गे पूरा या। कंडील के रे? पूरा रस्सी मन छितिर बितिर ढलिया गे पूरा। हत कहाँ बुद्धू? ओ नहीं बजात बने पगली। कंडील रे, अकोड़ा वाले, जेमे कांच लगे रथे। अउ ढुलढुली लगे रथे। हाँ, हाँ। अउ ढुलढुली घुमाबे त वोल्टेज बढ़ जाथे। बढ़ जाथे। ते मोला गाना सुनाबे। हाँ। मैं कंडील ला धर के ला। जल्दी ला, मैं सुनात हूँ। मेरे पिया बड़ा बेदर्दी हो, मेरे पिया बड़ा बेदर्दी, दिल का दर्द न जाने सौ ढाई, हरजाई जुल्मी राम दुहाई। कैसे कहूँ, कैसे कहूँ, हाय राम, दिल का दर्द न जाने। मेरे पिया बड़ा बेदर्दी। सुनो हमर हाथ ला सुनो। कतना सुंदर गाना गाथस कमली। हाँ, खैरागढ़ में सीखे हन। अइसे लागथे जानो मानो कोई पत्ती में अपन नख ला काटत हे। अतना पतला तोर आवाज। अरे जकही पगली, ते कारी अति का होगे सजना मोर रसिया। झूठा। मोर मन के मीत, मया दे दे, मया ले ले, मया दे दे, मयारू। अरे, मैं परदेसी के मया नो हों जकही, मैं तो तोर मया के मारे हरौं। हैं? ए, ये तोर हाथ कइसे एकदम खुरदुरहा खुरदुरहा टाइप के लगथे यार? सुबेरे ले गोदी जाथन ना गोलू भाई सन। हाँ, 190 रुपया के चक्कर में भविष्य ल खराब मत कर कमली। ए डहरा ना। ए तो चिक चाक शैम्पू में ते चुंदी धोथा ते लंबा लंबा चुंदी कहाँ आया? हेप्पी करवा हे ना हमर दाई हा। ओ डोकरी ला जियत जियत पितर मिलाहूँ मैं। आवाज खुल्ला गला के ब्लाउज पहिने हे। अरे! का बोलथस, कइसे बोलथस रे? का बताओं तोला रे? ते कब बड़े बाढ़बे रे? हैं? नाम बुद्धू तइसे काम बुद्धू, हैं? कुछ के कुछ बोले जात हस भाई। अउ का, एती आ, हैं? अतका अंधियार में हबस, घर में कंडील हे, सब हे। अरे वो कंडील ला बार के रहा ना मोर ददा। कहाँ हे कंडील हा? महाराज की जय हो। ओहो, कंडील हा कहाँ हे रे? कंडील ला लेगिस महाराज। फेर कोन ला दे देते हे कंडील ला रे? बहाना बनावत हे, लेगिस हाबे। का बहाना बनाहस रे? पूरा वो पल्ली मन फूट गे। वाह। खरवन मन झर गे। या। अब रस्सी रस्सी मन छिदिर बिदिर हो गे, क्यों तिया लेग गे हवे। त ओला त मैं ढोलक बर बोले रहेंव मोर बाप। अरे कंडील बर दूसरा बहाना नहीं बनाते जी। हैं? कंडील के अकोड़ा मन टेड़गा गे हे, हैं? कंडील के बाती खुसर गे हे, हैं? ओकर पन्नी डहान ला फूट गे, ते डहान ले तेल ह टप टप चुहत हे, मनमाड़े भपकत हे। अइसे कते तहन मांगबे नहीं करतिस जी। बस। अउ का बस? महाराज। वाह। ते टेंशन मत ले। कइसे टेंशन नहीं ली? आपको यही ना, अइसने भुरियार के भेज दूं मैं। ते ह मोला भुलियार के भेज देथस रे। पाँव परत महाराज। पाँव परत महाराज करत, नहीं देना हे बेटा। नहीं दो महाराज। आज तो मैं घरेच में हों। हाँ महाराज। मैं चीला रोटी रांधत हों। चीला रोटी रांध दे, बीच में छेदा छेदा होना चाहिए। नी रही त खीला म ठेस ठेस के करहूँ। खाली पीली अस कर। खाली पीली हे। घर में हों, कुछ नहीं देना हे, बता दे। नहीं दो महाराज। नहीं देना हे बेटा। नहीं देना हे। मैं जात हों। जा महाराज। महाराज हवस का गा? ए महाराज। कोन ए बे? वाह। ते हरस का रे बुद्धू, इसने जजमान ल सिखोइस रे? रामलाल। वाह। इल सिखाए महाराज ह, बड़े मन के नाम लेबे कहिके। अजीब जानवर हे। हाव, मैं जानवर दिखथों रे? काय? कुछ के कुछ बोल। अरे महाराज हे का बेटा? कोन का, कोन का? वाह, महाराज तो कथों रे, कोन का कथस? काबर? अरे नवा घर बनाहूं त पूजा कराहूं कहत रहेंव। तुम्हर घर बन गे? हाव। मोला लेग न पूजा कराए बर। वाह, त तोला त एको घांव पढ़त नी सुने हों रे। मौका देबे तभे सीखहूं का? वाह, सीख ले ले बेटा, तत लेगहूं गा। महाराज घर में हे? हाँ। तबीयत ठीक नहीं हे ओकर। कइसे हो गे रे? ओकर स्थिति परिस्थिति खराब चलत। अरे कइसे रे? तोला मालूम नहीं हे? मैं जानबे नहीं करंव भाई। त पूरा अकोड़ा मन टेड़गा गे हे भैया। अरे महाराज के रे? हाँ। ओहो। त पूरा वो तो बाती खुसर गे ओकर। अरे महाराज के रे? हाँ। अरे। पूरा अकोड़ा मन टेड़गा गे। हाँ। हाँ। अउ रे? वो अलकरहा खतरनाक टाइप के भपकत हे। कइसे रे? महाराज हे। कते कर बाती खुसरे हे रे, अउ कते कर अकोड़ा टेड़गा हे। अरे ये बहाना ल मैं कंडील बर केबे केहेंव, त ते मोरे हाथ गोड़ ल टोरत हस रे। का बतांव तोला, का बकलाही रे, हैं? कतका बतांव, कतका सिखांव, कतका समझांव, हलाकान करके रख दे हे जजमान, देखत हस। हलाकान ये नी करे महाराज, हलाकान ल ते उपजात जथस गा। ओहो, मैं कहाँ उपजात हों ददा? अरे समय गुजरे के बाद तें बहाना ल बताहस, अइसे बहाना करबे रे कहिके। अउ ये टुरा ह जइसने कहे तइसने कहत गिस हे। त अइसने कही गा, जे बहाना ल जेकर बर बोले हों तेकर बर बोलना चाहिए। हाँ। त मैं जे बहाना ल कंडील बर बोले हों ते वो मोर बर बोलत हे, ले बता। हाँ, काबर बोलत हे तेला जानत हस महाराज? काबर? अरे लइका ल नान्हेपन के राखेस बने करे हस, है ना? आज अतका बड़ बाढ़ गे, हुड़मा हो गे, वो स्कूल नी भेजे तेकर सेती। आज पढ़े लिखे रहतिस ना, ते जानतिस। अरे एला बहुत समझाथों गा, स्कूल जा बेटा, स्कूल जा कहिके। हाँ। तोला नहीं, ए, ले सुनत हस? हैं, देखत हस? हैं? कतका समझाएंव स्कूल जा रे, स्कूल जा कहिके। हाँ। बस एती घूमत हे, एती घूमत हे, फेर स्कूल नी जाए। अब कतका कइसे समझा डरों ददा? अभी भी मौका हे महाराज, एक घांव समझा के देख, अउ ओकर बर नी तोर बर तो सोच तें गा। चौथापन में आ गे हस, 2 साल जीबे का 4 साल जीबे, हुरहा धुरहा आँखी ल मुंद देबे, तोर पाट पीढ़ा ल कोन संभालही गा? ले, बने लगत सुनत हस त जी, हैं? अइसने करबे त कोन संभालही पाट पीढ़ा ल गा? देवधरे यादव दिखत हे, हैं? अरे ते ह पढ़ ले लिख ले बेटा, तब तो ते मोर पाट पीढ़ा ल संभालबे गा। तिही समझा जजमान ओला। रे बुद्धू, पढ़े ल जाबे बेटा, पढ़बे लिखबे त बड़े महाराज बनबे रे। पूजा पाठ में तुहिच ल बलाही तहन सब। हाँ। बड़े वाले महाराज। हाँ, स्कूल जाबे बेटा? हाँ। स्कूल जाना हे बेटा। हाँ, त चल, एला स्कूल लेके आ। हाँ, चल, चल। गाँव में कक्षा लग गई रे, पढ़ने चले।